आज बड़े सौभाग्य की बात है कि आप अउ हम, अब कोरोना काल तीन घांव हो गे आवत, त भगवान के कृपा रामभद्र के हे कि आप और हम एक दूसरा के दर्शन करेन, है नहीं, सौभाग्य की बात। वरना आदमी के मौत के आजकल कोई ठिकाना नहीं है। तेकर सेती किहिस कि जीवन मा जियत हो तब तक राम कहि लेव, और जहाँ पर भी भगवान के कथा होथे, अब बिल्कुल क्षण दो क्षण बिल्कुल जाना चाहिए। लेकिन मोला लगत कि अब आदमी मन वाकई में रामायण से थोड़ा उठ गे तइसे, काबर दोपहर के समय सबो बुता काम तो हो गे होही मोर ख्याल से, है नहीं, अतका बेर ले त सबो सबो खाली दिखत, अच्छा लागे नहीं, है नहीं, त कोनेच ला सुनाए बर आबे तइसे। अउ समिति वाला मन बेचारा मन बड़ा जोड़ तोड़ प्रयास करके रामायण के आयोजन कराथे, अउ सुनइया नहीं आए त थोड़ा बुरा लगथे। तो जब आथो ना सत्संग करे बर, त अपन संग धर धर के आए करो, चल नहीं है जाबो अइसे कहिके अगल बगल के सब मन ला, ए तुहर मन के काम रहना चाहिए। आओ, भगवान के कथा, अउ कहिथे नहीं कि अगम लीला है लीलाधर, बड़े लीला अवतारी हो, तुम्हें वह जान सकता है, कृपा जिस पर तुम्हारी हो। भगवान की लीला को कोई नहीं जान सकता भैया, उसकी जिन पर भगवान की कृपा होती है वही जान सकते हैं। तो आइए कथा की ओर। अब सुंदरकांड के सुंदरतम पंक्ति, अउ सुंदरकांड ला कहे भी गिस, का कहे गिस कि सुंदरी सुंदरी सीता, सुंदरी सुंदरी कथा, सुंदरी सुंदरी वार्ता, सुंदरी किम न सुंदरम। सुंदरकांड में सब चीजें सुंदर है। तो अब सुंदरकांड की बड़ा अच्छा सा पंक्ति लिखिस गोस्वामी जी महाराज, कपि के ममता पुंछ पर सबहि कहों समुझाई, और तेली बोरी पट बांधि पुनि पावक देहु लगाई। हनुमान जी महाराज माता सीता जी के खोज में लंका नगरी के यात्रा करथे। अउ माता सीता कोन हरे? त बोले, शांति सीता समानीता, आत्मा रामो विराजते। माता सीता शांति है, भक्ति है। और भक्ति अभी कहाँ पे है? तो लंका में है। अब उन्हीं को ढूंढने के लिए जाना है। तब भगवान के देखव सेना कइसन जी, त सेना वानर सेना। काबर भगवान भी श्रापित हे नारद जी महाराज द्वारा। अब भगवान के जन्म होने वाला रहिस हे, जब जब होई धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, और हरही कृपा निधि सज्जन पीरा। जब जब धरती पे अधर्म की स्थापना होने लगती है, तब भगवान धर्म की स्थापना के लिए, अधर्म का विनाश करने के लिए धरती पर आने लगते हैं। तो वही भगवान का जन्म हुआ। जब होवइया रहिस तब फेर अब देवता मन गे रहिस गोहारे बर कि कृपा करो प्रभु, दया करो। अब भगवान के जन्म काबर होहे जी? त रावण के वध करे बर, रावण ला मोक्ष प्रदान करे बर। तो अब जाना कैसे है? झगड़ा होना है, त झगड़ा होए के कोई कारण भी तो चाहिए। ते आदमी मन अइसने एक दूसरा ला जाके मार दिही। आजकल के बात अलग रहिथे कि सब पैसा ले लेके एक दूसरा ला मारथे। पहली वो तो अइसन नहीं रहिस हे। तो भगवान राम अउ रावण के युद्ध होना है। अब ओला मारना है त कोई तो कोई कारण होना चाहिए। तब माता सीता जे रहिस हे, माता सीता ला हरे के क्षमता काकरो म नहीं है। माता सीता के जेन प्रतिबिंब रहिस हे, जब हमन रेंगथन त हमर पीछू पीछू छइहा रहिथे नहीं, रथे नहीं दाई हो? तुमन तो अतक दुरिहा म बइठ गे हो, गोठियाहू तहू नहीं सुनाही। जब रामायण के कथा होथे ना, त तीर तीर में आके बइठे करो, त थोड़ा अच्छा लागथे। त अब हमन जब चलथन, त हमर मन के प्रतिबिंब चलथे नहीं, पीछू पीछू छइहा हा गा। हव कहा न तब गोठियाहूँ। हव कहा जोर से। काकर छइहा नहीं है? जेकर मन के छइहा नहीं है, ते मन बड़ा खतरा आदमी है। त अब पीछू पीछू छइहा चलथे ना, तो संत मन किहिस, भाई, महूँ ज्यादा नहीं जानव, अलवा जलवा जानथव, तेला आप सबके बीच में परोसत हव। त संत मन किहिस कि माता जानकी जेन असली रूप रिहिस हे, तेन ह कहाँ रिहिस हे? तो अग्नि देवता के पास। भगवान ह अउ माता सीता दोनों झन बैठ गे। अब लीला के समय आ गे, लक्ष्मण जी महाराज ला भेज दिस कहाँ? फल फ्रूट टोरे बर, जा भैया, ते लाबे खाए पिए बर, अइसे कहिके अब बइठ जथे। दोनों झन बइठिस पति पत्नी, अउ भगवान कहिथे कि देवी, अब लीला करने का समय आ गया है, आप अपने असली रूप को अग्नि देवता में समाहित कीजिए, अग्नि देवता के पास जाइए कुछ दिनों के लिए और प्रतिबिंब छोड़ दीजिए। तब वो जेन रावण हर के लेगथे, वो माता सीता नहीं, प्रतिबिंब हरे, प्रतिबिंब ला भी वो नहीं छू सकिस रावण ह। नहीं छू सकिस नहीं भई रावण असन। अब रावण कोन हरे, त कोन नहीं जाने रावण ला। रावण ह अपन कर्म से राक्षस बनिस। रावण ह कोई साधारण मनुष्य नहीं रहिस जी, वो तो ब्राह्मण कुल में जन्म ले रहिस। अउ ब्राह्मण कुल सब जेकर सम्मान करथे, अब ब्राह्मण से सीधा कहाँ ओकर डिमोशन हो गे, राक्षस कथे, राक्षस कुल कथे। जबकि वो राक्षस कुल नहीं है भाई, वो तो बड़ा ब्राह्मण कुल पवित्र, जेला हमन सब भगवान के उपाधि देथन, आज भी पाँव परथन, है ना? तो रावण करा कोई कमी नहीं, ना तो धन की कमी, ना तो बल की कमी और ना तो गुण की कमी। प्रचंड विद्वान जिनको कहा जाता है। अब कोनो कोनो संत मन एक बात अउ किहिस कि जब रावण हा, अब देखो ओकर कर सब्बे चीज हो गे, अर्थ, धर्म, काम तीनों हो गे। अब मोक्ष चाहिए तो मोक्ष काकर द्वारा मिलही? जब आदमी सब चीज प्राप्त कर लेथे ना, तब मोक्ष के प्राप्ति चाहथे। तो अब भगवान ब्रह्मा जी के साथ में रावण हा कहाँ आइस? हमर छत्तीसगढ़ आइस। अच्छा, अब हमर छत्तीसगढ़ में कोन जन्म धरे हे, ले बताओ तो। रामचरित मानस से जुड़े हुए दाई हो, जोर से बतिया न वो। ले तो गा, अतक दिन के रामायण करत हो तुमन ह। चंदखुरी में काकर मइके हरे? चंदखुरी में वो अपन अपन मइके में सबो जानथो। चंदखुरी में काकर मइके हरे? ये ले भला। गए रे। माता कौशल्या के जन्म हो हे का? हो हे नहीं? गोठियाथे नहीं, रामायण वाले मन आथे ते मन सुनथो त भई गे, तहू मन ह बइठे हो। हैं? माता कौशल्या के जन्म हमर छत्तीसगढ़ मा हो हे। अउ छत्तीसगढ़ भगवान राम के का हरे? नाना गांव हरे। तेकर सेती हमन सब भांची भांचा मन के चरण धो के पीथन का कि राम भगवान ह भांची भांचा हरे, अइसे कहि के। दूसर डहार नहीं करे वइसने, हमरे छत्तीसगढ़ मा करथन। त अब रावण अउ भगवान ब्रह्मा ह कहाँ आइस? इहाँ। त काबर आइस? हस्तरेखा देखे बर। पहिली पंडित मन ला बलाए, त हस्तरेखा देखिस जइसे कौशल्या के, त किहिस कि एकर बेटा द्वारा मोर मृत्यु होना है, मोक्ष प्रदान होना है मोर। तब फेर वतना दिन के इंतजार करिस रावण ह। अब माता सीता ल हर के लेग गे, भक्ति स्वरूप जेन मैया सीता, ओकर खोज में हनुमान जी महाराज ह लंका नगरी के यात्रा करथे। अउ जब लंका नगरी म गिस, माता सीता कहाँ बइठे हे? अशोक वाटिका म। वो ह रावण के लंका नगरी म पाँव नहीं रखे हे। माता सीता ह साल भर ले रिहिस हे, लेकिन लंका नगरी म पाँव नहीं रखिस। पूरा अपन जीवन जतका दिन ले लंका हर के लेगे रिहिस, वो कहाँ बइठे रिहिस हे? त बोले अशोक वाटिका में। अशोक वाटिका, जेन आजकल हमन सब कथन नहीं, सब गार्डन कहिथन नहीं, वइसने टाइप के रावण के एक ठन गार्डन रिहिस, बहुत सुंदर पुष्प वाटिका। त ओ अशोक वाटिका ह, त उहाँ जाके अशोक वृक्ष के नीचे म बइठ के अपन अब्बड़ दिन ला गुजारिस माता सीता ह। अब उहाँ पहुँच गे हनुमान जी महाराज खोजत ढूंढत ढूंढत। अब वहाँ पहुँचिस, तहन फेर पूरा अशोक वाटिका नाश कर दिस। अब रावण ला पता चलिस कि कोनो वानर आ हे अउ अशोक वाटिका ल पूरा उजाड़त हे, अइसे कहि के। त अब भगवान कहे हे हनुमान जी महाराज ला कि हनुमान, आप जाना कहाँ, कहाँ जाना है? लंका में, और मेरे प्रभाव को वहां दिखा करके आना, मेरे बल को दिखा करके आना। अब ओला दूत के रूप में भेजे हे जी भगवान ह। तब फिर जेन भगवान के प्रभाव हे, अउ हनुमान जी महाराज से अच्छा ओकर प्रभाव ला कोन दिखा सकथे? तो रावण के राजसभा में आज हनुमान जी महाराज के आगमन हो हे। आओ, एक भजन के साथ आगे चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। श्री राम। मुझको रस चाहिए। मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, मेरा जानकी बैठी है मेरे सीने में, मेरा जानकी बैठी है मेरे सीने में, मेरा। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ। सच्चा आनंद है, सच्चा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में। श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में, श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बोलिए रामभद्र भगवान की जय। एक बार दोनों हाथ उठा के, भगवान हाथ दे हे का? त उपयोग करो ना। आखिरी दिन हे, काली बर कोई नहीं कहने वाला। दोनों हाथ उठा के बोलिए रामभद्र भगवान की। वाह, त मुंह तको दे हे का? त नहीं दे, खाय बर भर दे हे। त एक घाव बोलिए रामभद्र भगवान की। चलो, अभी तो 1 घंटा हे बुलाए बर, हे नहीं? दिन भर हे आज तुहर मन कर। तब रावण के राजसभा म हनुमान जी के आगमन होइस। त अशोक वाटिका कइसन? त देखो, सोचो, लंका के पवित्र वो स्थान जिहां मैया के साल भर ले रिहिस माँ ह। रावण हा जबरदस्ती ओला पटरानी नहीं बना सकिस। जतना भी ओकर पटरानी रिहिस रावण के, सब जबरदस्ती वाले। मंदोदरी के ददा कामे कंधा में एहे रख दिस, का कथे गा, तरवार ला। त कते बेटी चाही कि मोर ददा ला कोई राक्षस मारे, अइसे कहि के। मंदोदरी के बिहाव नहीं करों कहाय ओकर पापा हा। मंदोदरी के पापा हा रावण सन ओकर बिहाव नहीं करों कहाय। त अब रावण हा अपन बल से जेकरा, अब वो तो प्रेम के भाषा ल जानच नहीं, त काय करही? त सीधा सीधा चाहिए मतलब चाहिए, तलवार रखिस तहन मंदोदरी कथे, "नहीं, नहीं, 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 आप ऐसा मत करो, मैं चल जाहूँ, ददा तोर संग चल," अइसे कहि के। त वो भी पटरानी। त अब माता देखो, सीता हा, सीता से भी किहिस, समय दे रिहिस ओला, अउ ओ समय तक अगर ते मोर पटरानी नहीं बनबे, त तोर जबरदस्ती बनाहूं कहिके। लेकिन वतना दिन ले छू नहीं सकिस रावण ह, नहीं छू सकिस, नहीं चाहतिस तो बना सकतिस, का ओकर कर बल के कमी रहिस हे? लेकिन नहीं, इतनी हिम्मत किसी में नहीं भैया, और रावण भी नहीं चाहता था माता सीता से जबरदस्ती करना, क्योंकि जानता था कि राम कोई साधारण मनुष्य नहीं है। देखो, प्रचंड विद्वान हरे ओहा, रावण ला भले हमन सब गाली देथन, लेकिन आज भी दक्षिण भारत में ना रावण के पूजा होथे। आदमी कर्म के कारण गलत आदमी बनथे, आदमी तो सबे अच्छा रहिथे, रहिथे नहीं। रावण भी बड़ा प्रचंड विद्वान रहिस, ओकर असन आज तक कोई हेच नहीं है। तो अब भगवान ह कहे रहिस हनुमान जी महाराज ला कि जाना, मेरे प्रभाव को दिखाना। देखो, भगवान कभी भी युद्ध के चक्कर में नहीं रहे। अउ युद्ध में सबसे ज्यादा कोन मरथे दाई हो? निर्दोष आदमी मन मरथे। जेन ला मरना चाहिए, ओमन नहीं मरे जल्दी, सब ला पहले मार ली, तब फिर मरथे। अब रावण ही ला देखो, पूरा ओकर वंश के विनाश हो गे, तब फिर आखिरी मरिस ओह। एक झन बांच गे, विभीषण ह। काबर बांचिस? भगवान के शरण में आइस तेकर सेती। अब हनुमान जी महाराज तो पहली माता सीता से मिलिस, अउ माता सीता से मिलिस, तहन ओकर बाद ओला किहिस माता सीता ला कि मैया, मोला अब्बड़ भूख लागत हे। अउ बेंदरा मन के स्वभाव ला सबे झन जानथो दाई हो। अब खपरा मन के नाश करथे, अब तो ज्यादा खपरा घर भी नहीं रहे, लेकिन रथे तो कूद कूद के नाश कर डारथे। अउ छत मा कहीं ते सुखो दे चना वना, दार वार, तहन देख, अउ नहीं रबे, नहीं देखबे तहन। अब तुहर गांव डहान आथे कि नहीं आए, नहीं जानो भैया, लेकिन हमर गांव डहान अब्बड़ उत्पात मचाथे बेंदरा मन ह। अउ चना वना बोआ गे तहन तो पाल्टी रथे ओकर मन के, रथे नहीं, बिन बिन के खाथे। अब बिन के नहीं खाइस तब फरही तहन फेर पाल्टी रथे ओकर ह। त अब माता सीता ल किहिस कि मैया, मुझे भूख लग रही है, मैं जाऊं। पहली अपन भगवान के जेन लाए रहिस संदेशा मैया बर, ओला देखइस मुद्रिका ला, अउ फिर आगे बढ़थे। अब लंका मा प्रवेश करना है तो प्रवेश कैसे करव? तब पूरा अशोक वाटिका ल उजाड़िस। अब एक झन सैनिक भागत भागत जाथे, हे प्रभु, रावण करा जाके, महाराज, अरे लंका में कोई वानर आए हैं, उन्होंने पूरी तरह अशोक वाटिका को उजाड़ दिया। प्रभु, ऐसे कहि कथे रावण ला। तब छोटे मोटे वानर होही कहि नान नान राक्षस मन ला भेजिस गा ओह। त नान नान राक्षस मन ह कहाँ ओकर हाथ में आने वाला है हनुमान जी महाराज के? त हनुमान जी महाराज ह ओमन ला भगा दिस। ओकर बाद मेघनाथ ह आथे। अब मेघनाथ आइस, तहन मेघनाथ तको देखिस, अस्त्र वस्त्र ले एकातकन चला के जब नहीं बंधाइस ना, त हनुमान जी महाराज ला ओह कामे बांधथे, तब ब्रह्मास्त्र में बांधिस। अउ वैसे तो हनुमान जी महाराज नहीं बंधतिस ब्रह्मास्त्र में, लेकिन ब्रह्मास्त्र में बंधे के ओकर कारण ये हे, वैसे भगवान ब्रह्मा ओला का दे हे, वरदान दे हे कि मोर ब्रह्मास्त्र में तो कोई बांध नहीं सके। अउ ब्रह्मास्त्र कोई साधारण कहे जाए अस्त्र नोहे, बहुत बड़े अस्त्र हरे। त ओकर मान रखे बर ओह बंधइस, अउ बंधइस त कहाँ गिस? रावण के राजसभा मा। अउ दोनों डहन का बैठे हे? सब राक्षस मन बैठे हे, बड़े बड़े। अब राक्षस मन बैठे हे, हनुमान जी महाराज प्रवेश करथे, एकदम निडर, एकदम निडर प्रवेश करथे कहाँ? सभा में। हमन ला कही, मान लो तुहरच मन के बात कर ले, टीका लगाए बर बलाथे नहीं मंडली वाला मन ला, तब उठे बर कतक कनवाथो। अब्बड़ अकन आदमी बैठे हे दई, टार नहीं जान, अइसे कहि के डर्राथो नहीं, तुमन बनेच काम करे बर आथो तब ले। अउ हनुमान, डर लागथे, हाथ अइसे अइसे कांपत रथे, गुलाल लगाथे त कई झन के तो। त ये एक डर रथे, साधारण से अपनेच गांव के बीच के लोगन बैठे हे तेकर मन के बीच मा। लेकिन हनुमान जी महाराज ह एक वानर हरे, देखव, वानर हरे, अउ वानर होने के बावजूद ओ कहाँ गिस गा? रावण के राजसभा मा, जिहाँ का केवल अउ केवल टोटल राक्षस बैठे हे, जेमन सब ओला मारना चाहत हे। केवल केवल दुश्मन बैठे हे। ओकर सभा में जब प्रवेश करिस हनुमान जी महाराज, तो बिल्कुल डर नहीं। काबर डर रही? काबर ओ काकर कोन हरे? भगवान शंकर के 11वां रुद्र अवतार के रूप में भगवान हनुमान जी महाराज प्रकट होके आए हे, अवतार लेके आए हे, मतलब भगवान के सेवा में उपस्थित। अउ भगवान शंकर का कहिथे कि भगवान राम मोर इष्ट देव हरे, भगवान राम का कहिथे कि भगवान शंकर मोर इष्ट देव हरे। तेकर सेती संत मन बड़ा अच्छा बात करिस, जेन हा, अउ गोस्वामी जी महाराज भी लिखिस लंका कांड के वो दोहा, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। तो ये अर्थ ये हरे कि जिहाँ जेन ह राम के उपासक रही ते भगवान शंकर ला अपने आप पा लिही, जे भगवान शंकर के उपासक रही ते राम ला अपने आप पा लिही। तो ये दोनों झन के प्रेम, तेकर सेती संत मन बड़ा अच्छा बात किहिस कि हर कण कण में है राम बसे, हर श्वास श्वास में सीता है, हर कंकड़ कंकड़ शंकर है, हर प्राण प्राण में गीता है, जीवन की धड़कन रामायण, पग पग बने पुनीता है। सिया राम नहीं है श्वासों में, तो प्राणों का घर रीता है। तब भगवान शंकर के का हरे, 11वां रुद्र अवतार के रूप में हनुमान जी महाराज अवतार लेके आहे। एकदम जैसे अब्बड़ अकन जंगल में सब रहिथे नहीं, लेकिन शेर जैसे जब रेंगथे त सब चुपचाप सहम जथे, तैसने हनुमान जी महाराज जब चलिस सभा में तो एकदम सहम गे, सबके सब चुपचाप बैठे बैठे देखत हे। पहली तो खिल्ली उड़ाइस, लेकिन बांध के लानिस हे, बांध के लानिस फिर भी बिल्कुल निडर। अब गिस अउ तुरंत काला छोड़ा दिस, ब्रह्मास्त्र में जेन बंधे रहिस ना, तुरंत तोड़ दिस हनुमान जी महाराज हा। अब लंकेश्वर रावण ओला पूछथे, का पूछथे? आओ, एक भजन के बाद चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। तेरे दरबार में हमने बात अजब देखी, इनायत की नजर तेरी हर एक पल एक सी देखी। बिगड़ जाए जो किस्मत वो तेरे दर पर बनी देखी, और तुझे देते नहीं देखा मगर झोली भरी देखी। दिल पे तो राम नाम की, अरे दिल पे तो राम नाम की जरा जोत जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। दिल पे तो राम नाम की, दिल पे तो राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। किस्मत के ताले खोलना बाबा के हाथ है, ओ भक्ता बाबा के हाथ है, ओ भक्ता बाबा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना क्षण भर की बात है, ओ भक्ता क्षण भर की बात है, ओ भक्ता क्षण भर की बात है। के हाइस ला कम कर, बेस ला बढ़ा भैया, हाइस बहुत ज्यादा आथे। अउ एकर आवाज ला बढ़ा। अउ तुमन ह जेन बूता बर आहो, ते मन ला करव ना, हमन हमर बूता करत हन त। भगवान ला बुलाना हे का? अब बुलाना हे कि नहीं बुलाना हे? वैसे भगवान आने वाला नहीं हे, तब अपन डहर ले प्रयास करे में का हे, हे नहीं? त कोन कोन ला बुलाना हे भगवान ला? दर्शन कोन ला करना हे जी? हाथ उठाओ, त ताली बजाओ ना। भजन गाते हुए, किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। अरे मस्ती भरी रात है, मेरा बाबा मेरे साथ है। मस्ती भरी रात है, मेरा बाबा मेरे साथ है। जागरण करे लो मजा, अरे डरने की क्या बात है। होंगे बड़े न्यारे न्यारे न्यारे, होंगे बड़े न्यारे न्यारे रे, होंगे बड़े न्यारे न्यारे न्यारे, होंगे बड़े न्यारे न्यारे रे। होगा असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ओ भगता बोलेगी मूर्ति, ओ भगता बोलेगी मूर्ति। जीवन में जो कमी है वो करते हैं पूर्ति, ओ भगता करते हैं पूर्ति, ओ भगता करते हैं पूर्ति। तरसे अगर यकीन नहीं, तरसे अगर यकीन नहीं, तो आजमा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। अरे दिल पे तू राम नाम की, दिल पे तू राम नाम की, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। ओ, दिल से बुला के देख, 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 दिल से बुला के देख। जगत सिया रामचंद्र शंकर हरि। अब हनुमान जी महाराज गिस, अउ गिस अउ पूरा जेन ब्रह्मास्त्र में बांधे रहिस हे, ओला तोड़ दिस, अउ कई झन राक्षस मन ओकर नीचे में दब गे, मर तक हो गे। अब हनुमान जी महाराज उहाँ गिस, अउ नियमतः तो देखो, राज सिंहासन हे, राजा चाहे कइसनो भी रहय, काकर प्रणाम करना चाहिए गा? सिंहासन के। राजा कइसनो रहय, त ओला प्रणाम करिस, त रावण ला लागिस कि मोला करत हे अइसे कहिके, जबकि बात वइसन नइ रहिस हे। सिंहासन एक गौरव रहिथे, जिहाँ जतना कर राज्य रथे, ओकर राज्य के राजा, कतना बड़े राज्य रहिथे, तेकर राजा एक झन रहिथे ना राज सिंहासन ह, तोला प्रणाम करिस। अब सीधा हनुमान जी महाराज ला पूछिस, कोन ह? रावण ह, अरे बंदर के बच्चे, तू कौन है बता? तूने मेरी पूरी अशोक वाटिका को उजाड़ डाली। देखो, हनुमान जी महाराज हा कहीं भी गीस होही, कोई भी काम करिस, भगवान के सब्बोच काम ला करइया कोन? हनुमान जी महाराज। लेकिन कहीं भी अपन बड़ाई नहीं करवाइस, ओहा ना करिस। अउ रावण ला अंतिम तक हनुमान जी महाराज के नाम पता नहीं है, अभी भी नहीं बताइस। त हनुमान जी महाराज अपन परिचय कइसे देथे? हमन ला जब पूछही त हमन का कहिथन कि हमर मन के नाम फलाना राम हे, ढेकाना राम हे, अउ ज्यादा से ज्यादा होही त दाई ददा के नाम बताथन। लेकिन हनुमान जी महाराज का कहिस गा कि जाके बल लव लेस ते जितहु चराचर झारी, और तास दूत मैं जा करी हरि आनेहु प्रिय नारी। हनुमान जी महाराज किहिस कि जिनके लेश मात्र से बल से तुमने समस्त चराचर को जीत लिया और जिनकी प्रिय पत्नी को तुम चोरी से हर लाए हो, मैं उसका दूत हूँ। एकर अपन नाम नहीं बताइस, नाम को अपन पूछिस, हनुमान जी महाराज ला नाम पूछिस, कोन हा? लंकेश्वर रावण हा। नाम बता बंदर के बच्चे। तब वो किहिस कि जेकर पत्नी ल ते हर के लाहस ना, मैं ओकरे दूत हरों, अइसे कहिके। चाहतिस त अपन नाम बता सकत रहिस, लेकिन नहीं बताइस। तब भगवान के प्रभाव, भगवान के बड़ाई। त अब किहिस हनुमान जी महाराज, देखो, अपन डहन ले वो प्रयास करिस लंकेश्वर रावण ला समझाए के कि देखो रावण, तुमने गलती की, गलती किसी से भी होती है, लेकिन गलती को समय पे सुधार लेना ये विद्वानों का काम होता है। त गलती काय करे हे? त माता सीता ल हर के ला हे। अब हनुमान जी महाराज कोन हरे? भगवान शंकर के रूप हरे। अउ भगवान शंकर के शिष्य कोन हरे गा? त लंकेश्वर रावण। रावण हा भगवान शंकर के पूजा करथे अउ गुरु के बिल्कुल फर्ज बनथे कि अगर शिष्य गलत रास्ता में चलत हे त ओकर रास्ता ला सुधारे के प्रयास करना। त हनुमान जी महाराज ह बड़ा समझाए के प्रयास करिस। अउ संत मन कहिथे कि रावण ला रामचरित मानस में 14 आदमी 17 बार समझाए हे कहिथे भई, अउ पांच घाव कोन? माता मंदोदरी ह समझाए हे कथे कि स्वामी, ते गलत काम करत हस, सीता ल हर के ला हस, अउ जब तक सीता कहाँ हे? लंका म हे, तब तक विनाश ह मंडरावत हे लंका के, अइसे कहिके। त जा स्वामी, ओला वापस कर दे, अइसे कहिके समझाथे। अउ ज्यादा होइस ना, तहन लेडीज मन के सबसे बड़े अस्त्र का हरे गा? आँखी डहन ले बोहाथे ते ह, एक कर रोइस तहन पिघल जथे सब, होथे नहीं? अच्छा, अब ए आंसू के बात आ, त आंसू भी कइसे कइसे बोहाथे? अब खुशी म, दुख में बोहाथे, बोहाथे, दुख सुखी म तको बोहात रथे कई झन के। अब मइया मन के कइसन काम रहिथे, बेटा मन के बिहाव करही त तेल हरदी चुपरत, त ओका अछरा देथे कथे का, त अछरा दे त आँखी डहन ले आंसू बोहात, त ओ काबर बोहात होही हो? आई? भाई बेटा बड़े हो गे, त रहा त एकर बर तो नहीं बोहाय कि भाई अब मोर बेटा के बहू आ जाही, त अब मोर बेटा मोर हाथ ले निकल गे कहिके नहीं रो तुमन ह। अब बहू के राज चलही घर में, अइसे कहिके उसने वाला तो नो हे का? ते खुशी के आंसू हरे, हरे नहीं खुशी के आंसू? त देखो, माता मंदोदरी हा ज्यादा होइस नहीं, जब माने ल नहीं धरिस रावण हा, त रावण हा अपन, रावण नहीं गा, मंदोदरी हा अपन आँखी मा आंसू ल भर के ओकर आगू मा जाथे। रो डरिस बिचारी कि स्वामी, आप समझने की कृपा कीजिए कि क्या कि जिनको आप हर करके लाए हो, वो कोई साधारण स्त्री नहीं है, वो कोई साधारण नारी नहीं है, उसको आप वापस कर दो। लेकिन नहीं मानिस। अब हनुमान जी महाराज तको इहीच बात ला कहाथे कि रावण, तूने जिसका हरण किया है वो कोई साधारण स्त्री नहीं है, तुम उसको वापस कर दो। भगवान रामचंद्र जी के चरण में चले जाओ। भगवान राम कौन है? तो बोले, शरणागत वत्सल है, दीनों के दीन, सबको शरण देने वाले हैं मेरे राम जो हैं, उसके चरण में आप जाइए। लंकेश्वर रावण, आप इतने प्रचंड विद्वान हैं, आपने ऐसी गलती कर ली, पर की स्त्री को हरना, पर के पैसों पर नजर डालना, बुरी नजर डालना किसी स्त्री के ऊपर, ये बहुत गलत बात है। आप हर करके लाए रावण, हर करके ला लिया है तुमने, कोई बात नहीं, लेकिन मेरे प्रभु श्री राम जो है, बड़े शरणागत वत्सल है, आप उसके पास चले जाइए, भगवान आपको क्षमा कर देंगे, सीता जी को वापस कीजिए। त कोन भड़क गे गा ओ एकदम? रावण हा। रावण भड़क गे अकरहच अउ किहिस कि बोला बिहसि महाअभिमानी, मिला हमहि कपि गुरु बड़ ज्ञानी। अरे वानर के बच्चे, बंदर के बच्चे, तू मेरा गुरु बनता है, मुझे समझाता है। अउ आजकल अइसने होथे। देखो, गलती काकर से नहीं होय गा, सबो झन से हो जथे, लेकिन गलती ला जेन हा स्वीकार कर लेथे, ओ सबसे बड़े आदमी हरे जीवन में। अउ कभू कभू छोटे मन भी समझाथे ना, बड़े मन भी गलती करथे, छोटे मन भी समझाथे, बिल्कुल समझ जाना चाहिए कि हाँ, मैं गलत बोलत हूँ, गलत करत हूँ, तभे सब आदमी मन बार बार बोलथे अइसे कहिके। जेन बात बार बार बोले जाथे कि ये गलत है, गलत है, तो वो बिल्कुल गलत रहिथे। तेन बात ला रावण के आगू में सब किहिन हे, लेकिन नइ मानिस रावण ह। अउ आज ओकर गुरु ह समझाए बर आवत हे। अउ भगवान राम का किहिस माता सबरी ल जब नवधा भक्ति के उपदेश दिस त कि अपन गुरु के सेवा करना चाहिए। गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। गुरु के चरणों की सेवा करना चाहिए, गुरु की बात माननी चाहिए, क्योंकि कबीरदास जी महाराज ने भी लिखा क्या कि गुरु गोविंद दोउ खड़े काके लागू पाय, और बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताय। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मतलब जीवन में आप अउ हम सबके गुरु रहिथे, रहिथे नहीं गा? त जीवन में कोई भी समस्या हे, गुरु करा जाहू त समाधान मिलथे, काकरो करा नहीं मिले। अउ गुरु कोई स्वार्थ नहीं रहय। त इसने बिना स्वार्थ के हनुमान जी महाराज, अब हनुमान जी महाराज मतलब भगवान शंकर ओला समझावत हे कि सीता ला वापस कर दे जी, नहीं तोर लंका पूरा विनाश हो जाही कहि। ओकर अपमान कर दिस हनुमान जी महाराज के रावण ह। तेकर सेती अब आओ, ओकर लंका विनाश हो जथे, त अब ओकर ऊपर क्रोधित हो गे। अब अपन सैनिक मन ला आदेश देथे। का आदेश देथे? पहिली तोला मारे बर हनुमान जी महाराज ला मारना हे। नहीं, नहीं, अब मारना नहीं हे, हनुमान के पूछी। अब बेंदरा मन के जइसे हमन ला अपन अपन बाल एकदम पसंद रहिथे नहीं, हवे नहीं? कोई टकली टकला होना चाहू काले बता, कइसे दिखो सब? त शरीर के कई ठन अइसे अंग रहिथे, जेन बहुत प्रिय रहिथे। त हनुमान जी महाराज के पूछी, गोस्वामी जी महाराज लिखिस कि कपि के ममता पुंछ पर सभी कहो समझाई, और तेली बोरी पट बांधि पुनि पावक देहु लगाई। त मारना हे त नहीं, नहीं, मारना नहीं हे। का करना हे? हनुमान, ए वानर हरे, अउ वानर हरे त वानर मन ला ओकर पुंछ बड़ा प्रिय रथे। त एला मारव मत, का करव, एकर पूछी म आग लगा देव, अइसे कहि कथे। रावण हा आदेश देथे, एकर पूछी म आग लगाव, अइसे कहि के। तो आओ, एमा हमन चर्चा करबो एक छोटकुन भजन के बाद। बोलिए रामभद्र भगवान की जय। पावर हे लूज होत भैया, हे हा बंद हो जात हे। मोर दीदी, मोर भैया, मोर संगी, मोर साथी, मोर दीदी, मोर भैया, मोर संगी, मोर साथी, काबर मया मा भुलाए ना। पाए हावस धन ला, सिया राम भजन ला गा लेना। पाए हावस धन ला, सिया राम भजन ला गा लेना। मोर दीदी, मोर भैया, मोर अब सब राक्षस मन ला कहिन, आदेश दिस कि का करव, पहले कपड़ा के इंतजाम करव, अउ कपड़ा के इंतजाम करव, जतका भी तुंहर मन घर कपड़ा हे, सबला लाव, अउ ओमा माटी तोल ला बोरव, अउ बोर के ओ कामे करव, ओकर पूछी म लटकाव। काकर पूछी म गा? अब देखो, हनुमान जी महाराज हा कोई साधारण वानर थोड़ी ना हे, जेन हा का कथे, नानकुन पूछी रही। अब ओकर कर तो शक्ति भी हे भैया, बढ़ा भी सकथे, अउ घटा भी सकथे। अब अइस त नानकिन पूछी ल धर के। अब संत मन भी किहिस कि ओकर पूछी जेन हे, अब ओह तो कोन हरे? भगवान शंकर के स्वरूप हरे हनुमान जी महाराज ह। अब ओकर पूछी कोन हरे? त कोनो कोनो संत मन किहिस कि माता पार्वती। अउ माता पार्वती कोन हरे गा? विनाश करैया माता भद्रकाली के रूप। त का भला हनुमान जी महाराज के पूछी ल कोई जला सकथे? अतना हिम्मत हे काकरो मा जलाए के? अरे जेन हा कालों के काल महाकाल तो खुद भगवान शंकर हरे, अउ ओकर अर्धांगिनी कोन? तो महाकाली। अउ महाकाली कोन? त पूछी म विराजमान हे किहिस हनुमान जी महाराज के पूछी म। त अब देखो, ओला कोई जला सकथे? अब जतना भी सब राक्षस रहिस हे, राक्षस रहिस ते मन अपन अपन व्यवस्था म जुट गे। कोनो कपड़ा बटोरत हे, त कोनो का करत हे, तेल खोजत हे, त कोनो अउ का करत हे, ओला लपेटत हे। अब देखो, हनुमान जी महाराज हा बइठे रहिस ओ जगह, अउ बइठे रहिस त नानकिन पूछी धर के खड़े रहिस हे। अब जब सब के सब, कोन आइस, राक्षस मन आइस, त अपन पूछी ल बढ़ा दिस अकरहच। मतलब जिहाँ कहाँ, रावण के राजसभा म खड़े रहिस ओहा, अउ रावण के राजसभा अउ पता नहीं कतका लंबा गेट तक बढ़ा दे रहिस होही, तभे तो सब मन ह कपड़ा के इंतजाम करत जाए, इंतजाम लपेटत जाए, लपेटत जाए, तेल ह खतम होते जात हे, कोनो तेल डोहारत हे, त कोनो राक्षस मन ह कपड़ा ल डोहारत हे। अब उहाँ कपड़ा खतम हो गे, त अपन अपन घर ले लाव रे। राजा के आदेश हे कि काला जलाना हे, एकर पूछी ल जलाना हे, अइसे कहि के। रावण के आदेश हे, एकर पूछी ल जलाना हे, त जल्दी जल्दी करो, इंतजाम करो। तो अइसे लमा दे हे कोन ह? हनुमान जी महाराज अपन पूछी ल गा। अब साधारण वानर रहितिस ते कहाँ पाते भाई, वो तो भगवान हरे, भगवान के स्वरूप हे, तो लीला तो करना हे अउ भगवान के प्रभाव ल दिखाना हे, बल ल दिखाना हे कि जब एक वानर में अतका बल हे, त फेर ओकर लीडर में कइसन रही? सेना में अतका बल हे, त ओकर लीडर कइसन होही? लीडर मन थोड़ा ज्यादा शक्तिशाली रहिथे ना। तब अब हनुमान जी महाराज किहिस, अपन माया भी देखातेच हे। अब सब राक्षस जेन हे, ओमन ह बांधतेच हे, बांधतेच हे, कपड़ा पुरते नइ जात हे। कोनो अपन बाई के लुगरा मन ल लेगत हे, ला वो अइसे कहि के। अब हमर राजा जी के आदेश हे, अइसे कहि के बोरत हे, बोरत हे। अब ओकर सब काम हे, हजारों सैनिक लग गे, पूछी अकरहच लामे हे, अउ हनुमान जी महाराज मजा लेवत हे, एकदम हाँसत हे देख देख के। रहा बेटा हो, अभी तुंहर मन के मजा ल बताहूँ कहि के। अब देखा, अब का होइस, गोस्वामी जी महाराज लिखथे कि हनुमान जी महाराज वचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना, जातुधान सुनि रावण बचना, लागि रचय मूढ़ सोई रचना। मतलब हनुमान जी महाराज जब सुनिस, तब मन ही मन में मुस्कइस अउ किहिस कि सरस्वती एकर बुद्धि ल उल्टा कर दे हे, ले मोर पूछी म कोई आगी लगा सकथे? नहीं लगा सके। तो अब सब के सब पूरा ढोल बजात हे। देखो, लंका के सबो तेल उरक गे, सबो कपड़ा उरक गे, अउ सब सैनिक मन लस खा गे एकदम बांधन बांधन। त अब गोस्वामी जी महाराज लिखिस कि मजाक उड़ात हे, मतलब ओकर ढोल बाजही ढोल देहि सब तारी, नगर फेरि पुनि पुंछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। हनुमान जी महाराज हा ओकर पूछी म आग लगा दिस। कोन हा? सब राक्षस मन हा। अब आगी भी नहीं धरे, अब तेल ला तो सबो ल बोर डरे हे, कपड़ा म बोर डरे, तभो ल आगी लगाए त आगी ह नहीं जरे। कहाँ जरही? काकर बेटा हे? पवन देव के बेटा हरे। अब पवन देव, अग्नि देव सबे मन कोन हरे? मित्र हरे। अब ओकर बाद ओकर पूछी म कोन आगी लगा सकथे गा? जेन ह काल हरे, तेकर पूछी म कोई मारना चाही, कोन मारना चाही, बताओ? त आगी तको नहीं लगे, ले दे के आगी लगिस। अब हनुमान जी महाराज सोचथे कि पहिली बड़े जन रूप ले रहिस, मतलब पूछी ल पूरा लमा दे रहिस, तेला समेटे के चालू करिस। अब वो पूछी ल धरे रहय राक्षस मन ह, अउ इही डहान तिरा गे पूरा, जतका कन पूछी धरिस, जब छोटे करिस, साय, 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 ताने एकदम राक्षस मन सब धरे रहय, ते मन पूरा तिरा गे गा। अउ तिरइस, तहन अब अपन रूप ला छोटकुन कर दिस, बड़े कुन बना रहिस तेला, अउ एकदम जय श्री राम किहिस, अउ उड़ाय ल धर लिस, उड़ गे। अब जइसे ही उड़े के चालू करिस हनुमान जी महाराज ह, तहन फेर पूरा जतना लंका नगरी रिहिस भैया, अतना बड़े-बड़े महल लंका के, अउ लंका नगरी भी कइसे, तो बोले सोना के। आजकल नानकुन सोना पहिनना बड़ा कठिन हो गे हे, हो गे हे नहीं? अब्बड़ महंगा हो गे हे त गा। नान नान सोना पहिनबे तहू अब्बड़ पइसा म आथे। त सोचव, वो लंका नगरी हा सोना सोना म बने रिहिस कहिथे। काश हमू मन देख पातेन। मन होथे नहीं देखे के, इसने सुनबे त, हे? त कोन जनो सोना के नगरी कादे डहान चल दिस ते, दक्षिण भारत में त रिहिस कथे, फेर नहीं हे कथे अब। त अब सोना सोना के बने रिहिस ओहा। त जतना भी महल रिहिस हे, हनुमान जी महाराज उड़ाइस अउ आगी लगाए के चालू कर दिस। आगी लगाए के चालू कर दिस महल मन ह, रावण के राजसभा सब। अब उहाँ ल उड़ाइस तहन ओ महल म जात हे, ओ अटारी म जात हे, ओ अटारी म जात हे। अब एकदम हाहाकार मच गे। जतना सैनिक रिहिस हे, सैनिक के पत्नी, ओकर लइका मन ह, मन डर्रा गे। अउ डर्रा गे, काबर नहीं डर्राही, आगी लगा दिस त का, सबके घर म आगी लगा दिस। अउ आगी लगा दिस तहन सब एकदम इधर उधर उधर पूरा खलबली मचा दिस हनुमान जी महाराज ह लंका नगरी में जाके। पूरा खलबली मचा दिस। अच्छा, अब मारना कोन ला चाहत रिहिस हे? हनुमान जी महाराज के पूछी ल जलाना चाहत रिहिस, लेकिन जरगे कोन हा? त बोले पूरा लंका नगरी हा। अब रावण हा मंदोदरी सन खड़े होके अपन ऊपर में राजभवन में देखत हे, महल के अटारी म चढ़ के। अब माता मंदोदरी फेर समझावत हे, देखत हे स्वामी, जेकर दूत म अतका शक्ति हे, ओकर प्रभु म कतका शक्ति होही। तो ये हनुमान जी महाराज पूरा घूम घूम के, घूम घूम के जतना भी आगी लगाए के जगह रिहिस होही, सब ला आग लगा दिस। तो हनुमान जी महाराज के बारे में तेकर सेती बड़ा अच्छा बात कहे गिस। अउ जेन ला का डिग्री मिले हे, अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम दनुज वन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। जेन ला अतना डिग्री मिले हे हनुमान जी महाराज ला। तो ये काकर प्रभाव रहिस हे? भगवान के प्रभाव। अच्छा, अब जिहां तक देखो, भगवान के हर कार्य ला कोन करे हे? हनुमान जी महाराज। सबसे पहली भक्त के श्रेणी में आथे त कोन आथे गा? हनुमान जी महाराज ह। अब पूरा लंका भर ला जला दिस, अउ आखिरी मा कहाँ आथे? कहाँ आके अपन पूछी ल धोथे त लंकाच के तरिया म। अब लंका म तरिया रिहिस कि का रिहिस ते महूं ल पता नहीं है। अब टीवी में देखाथे त हम मन देखथन, देखथन नहीं। अब तरिया रिहिस कि अब ये सरोवर कहाय पहिली के मन ह, अउ कहीं रिहिस होही, तब इही म आइस अउ अपन पूछी ल धो दिस अउ पूरा लंका नगरी धू धू करके पूरा जर गे। त ये हनुमान जी के लीला। अउ आगे का होथे, एक भजन के बाद चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। अच्छा, मोर बेटी एक ठन गाना गाही गा। Hello, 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 hello. सब ताली बजा के सहयोग दो। सवेरे तेरे गुण गाऊं। एक मेहंदी में रंगी भक्ति मैं तेरी, एक गोपाल कृष्ण करूं आरती तेरी। ये माटी का तन है मेरा, मन और प्राण भी तेरे। मैं एक गोपी, तुम हो कन्हैया, तुम हो भगवान मेरे। ये माटी का तन है मेरा, मन और प्राण भी तेरे। मैं एक गोपी, तुम हो कन्हैया, तुम हो भगवान मेरे। कृष्ण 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 रटे आत्मा मेरी, हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी, हे प्रियापति मैं करूं आरती तेरी। तुझ पे कान्हा बलि बलि जाऊं, सांझ सवेरे तेरे गुण गाऊं। प्रेम में रंगी रंगी भक्ति मैं तेरी, हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी, हे प्रियापति मैं करूं आरती तेरी, हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी। बोल राधा कृष्ण भगवान की जय। आओ, एक झन के नानकुन हरे, पहली पहली सीखत हे, तो उतना अच्छा से आए नहीं। तब ले एक बार ताली बजा दो उत्साहवर्धन बर। एक जस गीत गात हौं अउ सब ताली बजा के गाओ संग मा। मोरी दाई नव दुर्गा, माटी म तोला सिरजा, मोरी दाई नव दुर्गा, माटी म तोला सिरजा, मोरी दाई नव दुर्गा, माटी म तोला। देखव, ताली बजाथव त बने जोरदार बजाव। भगवान ह भेजिस हनुमान जी महाराज ला। अब हनुमान जी महाराज गोस्वामी जी महाराज लिखिस कि जब समुद्र के यात्रा करथे, अब देखव, हमन हा कहांचो जाबो त अकेल्ला जाथन का? एक झन संगवारी धर के जाथन नहीं? जाथन नहीं वो दाई हो? हव कहा ना हो? जाथव नहीं? हाँ, त संगवारी धर के जाथव, त अपने अपन काकरो घर बइठे ल जाबो, त चल नइया जाबो ओकर घर, अइसे कहिके जाथन नहीं। त भगवान ह देखो, वतना कन वानर सैनिक रिहिस हे, नल रिहिस हे, नील रिहिस हे, अंगद जी महाराज रिहिस हे, अउ सुग्रीव जी रिहिस हे, अउ जामवंत जी महाराज रिहिस हे। अब देखो, भगवान के सेना म सबके सब वानर अउ भालू, भालू एके झन रिहिस हे, बाकी सब वानर। त ये भी श्रापित हे। कइसन श्रापित हे? नारद जी महाराज श्राप दे हे ओला कि वानर के रूप तोर जतना सैनिक रही, ओकरेच माध्यम से तोर काम होही, अउ वियोग सहे ल पड़ही तोला, अइसे कहिके। त जतना कन सैनिक हे, सब वानर हे, लेकिन काकरो ऊपर भगवान विश्वास नइ करिस। केवल आखिरी म हनुमान जी महाराज ला कहिथे कि जा हनुमान, मतलब राम नाम के मुद्रिका जेन ओला दे रिहिस हे, त सबके सब अलग-अलग बिखरे रिहिस तीनों मुड़ा म भगवान, माता जानकी जी के खोज करे बर। लेकिन हनुमान जी महाराज ला भगवान पहिली ले राम नाम के मुद्रिका दे डारे रिहिस हे। देखो, ये जतक क्रियाकर्म होथे, सब भगवान के लीला हरे, सब भगवान के लीला। जानत हे कहाँ हे का भगवान, अंतर्यामी नइ जाने गा कि माता सीता कहाँ हे, त रावण कहाँ हे। तो ये केवल एक अब नर के रूप ला धारण करके आ हे, त हमर अउ मनुष्य अउ आप सब में कतक पीड़ा रथे जानथव नहीं का? कोनो अइसे आदमी नहीं होही जेकर जीवन में दुख नहीं होही। सबके जीवन में दुख रहिथे नहीं, सब सुख होते हुए, नाती नतरा बेटा बहू सब होते हुए भी सबके जीवन में कोई ना कोई दुख रहिथे। त हनुमान जी महाराज के ऊपर भगवान ला पहिली से विश्वास रहिस हे कि अगर मोर कोई काम कर सकथे, त वो कोन कर सकथे? तब केवल एक हनुमान जी महाराज। तेकर सेती राम नाम के मुद्रिका ल ओला दे रिहिस हे। विही राम नाम के मुद्रिका ल जब माता सीता ल दिस, तब फेर माता सीता जान जथे कि वाकई म एह काकर दूत हरे, मोर प्रभु के दूत हरे। नहीं कोई वानर ऊपर विश्वास करही गा कि एह काकरो दूत बन के आ सकथे, कहिके नहीं कर सके। त ये हनुमान जी महाराज जेन हा भगवान राम के प्रभाव ला लंका में जाके देखइस, ओकर बल ला देखइस, अउ भगवान माता सीता ला विश्वास दिला के आइस कि मैया, प्रभु जी आएंगे और आपको ले जाएंगे। तो ये हनुमान जी महाराज जेकर बारे में कहे गिस कि राम से है नेह, स्वर्ण सैल के समान देह, अरे ज्ञानियों में अग्रगण्य गुण के निधान है, महाबलशाली है, अखंड ब्रह्मचारी अति, वायु के समान वेग शौर्य के महान है, राघव के दूत बन लंक में निशंक गए, सीता सुधि लाए कपि यूथ के प्रधान है। भक्त प्रतिपाल क्रूर दानवों के काल व्याल, अंजनी के लाल महावीर हनुमान है। ऐसे हनुमान लाल जी की कथा। आइए एक भजन और भजन के बाद फिर विदाई। बोलिए रामभद्र भगवान की जय। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। दुख हर लियो जाए, दुख हर लियो जाए, छोटे से श्याम कन्हैया। दुख हर लियो जाए, दुख हर छोटे से श्याम कन्हैया, छोटे मोटे रूपवा कदम के, कदम के, कदम के। धरा लहसे जाए, भुइयां लहसे जाए, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मन हरनी हो जाए, दिल हरनी हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मन हरनी हो जाए, दिल हरनी हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। गोकुल गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। राधा बनी आ जाए, राधा बनी आ जाए, बीच मा मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। साँवर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। राधा बनी आ जाए, राधा बनी आ जाए, बीच मा मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुरली बजाए, मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मन हरनी हो जाए, दिल हरनी हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। मन हरनी हो जाए, दिल हरनी हो जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। रामभद्र भगवान की जय। बोले दुर्गा मैया की जय। बोलो शीतला मैया की जय। बहुत बहुत धन्यवाद। वंदना मानस परिवार पड़की भाट, जिला बालोद को।